अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर में नगर के कुछ आत्मनिर्भर महिला मन तिर हमका बात करे के अवसर मिले हे। ये महिला मन समाज म रचनात्मक भूमिका निभाए के साथे साथ परिवार के आर्थिक जिम्मेदारी में भी सहभागिता निभात हें तथा राजनीति में भी हिस्सा लेकर के अपन तकदीर अपन हाथों से खुद इंखर द्वारा लिखे जाथे। तो आज हमन बात करब वार्ड क्रमांक 2 के पार्षद नीतू सिंह जी छत्री से, जेन मन पार्षद होके संगे संग राजनीति में भी बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। तो नीतू सिंह जी, आप मन के हमर न्यूज़ 36 चैनल में बहुत बहुत स्वागत है। तो आप मन बताओ कि महिला मन का राजनीति में आना कहाँ तक के उचित है? राजनीति म महिला मन के आना मोर ख्याल से बहुत ज़्यादा उचित हे। एकर बर कि आज के दौर म महिला मन कहाँ आगे नहीं बढ़त हे, कौन क्षेत्र म आगे नहीं बढ़त हे, चाहे वह क्षेत्र राजनीति हो, सामाजिक हो, चाहे धार्मिक हो, हर क्षेत्र म महिला मन काम करत हे। और जैसे कि आप मन मोर करा प्रश्न पूछे हे कि महिला मन ला राजनीति क्षेत्र म आना हे कि नहीं आना हे, तो मोर ख्याल से राजनीति क्षेत्र म आना चाहिए। राजनीति क्षेत्र म आए से महिला मन ला कई प्रकार के जानकारी होथे। और राजनीति क्षेत्र एक ऐसा क्षेत्र है जिससे कि महिला मन करन हम सीधा जुड़थन और महिला मन के समस्या ला सुनथन, महिला मन के कई ठी जानकारी ला हम देथन, जिससे हमन ला महिला मन करा सीधे जुड़े के अवसर प्राप्त होथे। नीतू जी, आप मन राजनीति से जुड़े हुए हो, तो शासन के द्वारा विभिन्न योजना के लाभ के जानकारी का आप मन के द्वारा महिला मन तक पहुँचाया जाथे? जी हाँ, हमन महिला मन ला शासन के जितना भी योजना हे, ओकर जानकारी हम देथन, ओकर लाभ उनकर तक हम पहुँचाथन। जैसे कि मैं आप मन ला बता दूँ कि जैसे जितना भी प्रधानमंत्री, शासन के जेन योजना आए हे, सब महिला मन संबंधित हे। और हमन ला ये अवसर मिलथे राजनीति क्षेत्र में आए के बाद कि हम वो शासन के योजना के बारे म सीधा महिला मन ला बताथन। जैसे मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि जैसे कि प्रधानमंत्री सरस्वती साइकिल योजना हे, जेमा कि आप मन जानत हा कि एमा, ए योजना म जेन स्कूल म लइका पढ़थे, नौवीं कक्षा के बाद के जेन लइका पढ़थे, तेमन ला प्रधानमंत्री साइकिल योजना के तहत साइकिल के वितरण किए जाथे। पहले के समय म गांव से, गांव अगर दूर म रहत हे, तो लड़की मन, है ना, बालिका मन आ नहीं सकत रहिन हे शाला, लेकिन आज हमर प्रधानमंत्री साइकिल योजना के तहत बालिका मन आज दूर दूर गांव से पढ़े बर आथे। बहुत बहुत धन्यवाद नीतू जी। आप महिला दिवस के अवसर में अब हमन बात करब महिला सशक्तिकरण के पक्षधर श्रीमती वर्षा श्रीवास्तव जी से। तो वर्षा जी, आप मन बताओ कि आज के दौर में हर वर्ग के महिला मन का, का पुरुष के समान अधिकार मिलना चाहिए? बिल्कुल अधिकार मिले ल चाही। एखर बर कि कोनो क्षेत्र ऐसे नहीं बचे हे, जहाँ महिला मन अपन योगदान नहीं देवत हे। जैसे हमर प्रधानमंत्री ह श्रीमती इंदिरा गांधी महिला रहिस हे, हमर राष्ट्रपति श्रीमती प्रतिभा पाटिल, ओहू महिला रहिस हे, अउ सुनीता विलियम्स महिला रहिस हे, जो अंतरिक्ष में गे रहिस हे, कल्पना चावला महिला रहिस हे। आजकल के महिला मन ट्रक, बस, एरोप्लेन, हवाई जहाज, यहाँ तक कि अभी ई रिक्शा तक महिला मन चलावत हावे। तो ऐसे कोन नहीं कह सके कि कोनो क्षेत्र बचे हो जेमे महिला मन अपन योगदान नहीं देवत हे। तो बिल्कुल महिला मन ह पुरुष ले कंधे ले कंधा मिला के काम करत हे, चाहे वो घर हो, बाहर का काम हो, कोनो काम हो, महिला मन बहुत अच्छा ले पुरुष मन ले काम करत हे, घर भी संभालत हे और बाहर भी संभालत हे। ये तो एक संवैधानिक अधिकार है, फिर भी आज के ज़मीनी हकीकत कुछ और है। समाज के सामंती सोच बरकरार है। ये सूचना और क्रांति के दौर में महिला मन का मोबाइल रखना, गाड़ी चलाना तथा 12वीं पास होते ही लड़की मन के शादी ब्याह कर देना है, ये संबंध में आप मन के क्या ख्याल है? नहीं, अब एला पूरे तरह ले बदले ल चाही। एखर बर कि मोबाइल रखे बर बहुत जरूरी हो गे हे आजकल। अतेक विज्ञान आगे बढ़त हे कि दुनिया के हमें जानकारी मिलत हे तो मोबाइल के जरिए मिलत हे। आजकल के पढ़ाई भी मोबाइल में होवत हे। बड़े बड़े कॉलेज के पढ़ाई लइका मन का करत हे, मोबाइल ले उत्तर निकालत हे तब पढ़त हे। तो यानी पूरा मोबाइल के दुनिया हो गे हे, तो मोबाइल रखे ल बहुत जरूरी हो गे हे। दूसर के लइका मन के जो 12वीं में विवाह कर देथे, तो ओला बदलना चाही। काबर के लइका मन ला भी अब अधिकार हे कि वो अपन आगे बढ़े, पढ़े, कोनो जरूरत नहीं है अतेक जल्दी ओखर विवाह करे के, एखर बर कि ओहू मन के अब वो जो पुराना दिन थे वो चल दिस, अब ओखर मन के नया दिन भी तो ओमन ला जिए के अधिकार है। तो एखर सेती में मोर विचार से कि ये जो 12वीं के बाद वही लइका मन के विवाह करथे, ओला नहीं करे के चाही। ओमन ला बिल्कुल अधिकार है कि वो आगे बढ़े, नौकरी करे और अपन जीवन ला बने से जिए। बहुत बहुत धन्यवाद वर्षा जी। अब हमर बीच में उपस्थित है कविता जी, जेन ह एक कुशल गृहिणी होए के साथे साथ व्यावसायिक क्षेत्र में भी अपन नाम कमा रहे हैं। तो कविता जी, आप मन बताओ कि महिला मन का आत्मनिर्भर बने बर ए संबंध में आप मन के का कहना है? महिला मन ला आज के दौर म आत्मनिर्भर बने ल ही पड़ही, काहे कि आज का मतलब एक झन के कमाए ले घर के पूर्ति ह पूरा नहीं हो पात हे। त थोड़ा सा अपन जैसे मेहनत करत हन, अपन कुछ भी काम करत हन, तो ओकर से अपन घर परिवार ला चलाए म आसानी होथे। और ये काय कि अब जैसे अब हम खाली बैठे हन, त ओकर से अच्छा है कि छोट मोट दुकान खोल के ओमा अपन व्यवसाय डाल दिए हन। त ओमा का है कि बच्चा मन भी आगे बढ़त हे, देखत हे, व्यापार के ला समझत भी हे, और ओकर से अपन घर के माहौल भी ठीक बने रथे। खाली रहे से अच्छा है कि छोट मोट व्यापार कर लेन, और ओमा दू पैसा आथे भी, और अपन खाली समय ह ओमा निकल भी जाथे। आप मन घर परिवार का भी अच्छे से देखत हो, चलात हो, और साथ ही साथ व्यावसायिक क्षेत्र में भी अपन समय देत हो, तो ये दोनों के बीच में आप मन सामंजस्य कौन प्रकार से बिठा पात हो? अब जैसे कि सवेरे अपन है जो भी घर के काम है ओला धीरे से निपटा के, ओकर बाद जो भी अब दुकान के टाइम हो गए तो दुकान में थोड़ा सा टाइम दे दिएन। लइका मन ले हे तो ओहू मन ला बीच में थोड़ा सा दुकान में बैठाएं, जेमा कि ओमन भी रोजगार ला सीखें। और जैसे हमला खाली समय मिलत हे तो हम अपन घर के भी थोड़ा सा काम कर लेत हन। अब हमन बात करबो सीमा सोनी जी से। तो सीमा जी, आप मन बताओ कि आज के समय में महिला मन चूल्हा चौका तक सीमित नहीं है, जैसे कि आप मन के स्वयं के ज्वेलरी शॉप के व्यवसाय है, तो ये व्यवसाय के क्षेत्र में आए के प्रेरणा, आत्मनिर्भरता के आप मन का कहाँ ले मिलिस? जय छत्तीसगढ़, सबो बहिनी मन ला जय जोहार, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बधाई। आप मन सही कहत ह भैया, आज के दौर म कोई महिलाएं चूल्हा चौका तक सीमित नहीं है, उकर परिवार के मदद करथे, सभी लोग मदद करथे और महिला स्वयं ला संतुष्टि प्राप्ति होथे कुछ काम करके। मदद करना भी चाहिए एक महिला ला आगे बढ़े बर। मोला मोर पिताजी प्रेरित करिस कि बेटा, तुम इस काम ला सीख जइहा, त तुम्हार आगे ही काम आही। एकर बर सब महिला ला कुछ न कुछ जानना चाहिए, कुछ न कुछ सीखना चाहिए और आत्मनिर्भर बने के कोशिश करना चाहिए। आज महिला दिवस के रूप में मैं सभी बहिनी मन ला, सभी महिला मन ला संदेश देना चाहता हूँ कि आत्मनिर्भर बना और आगे बढ़ा और अपन परिवार ला चलाए म बराबर के सहयोग करा। एकर बर शासन कई तरह के कल्याणकारी योजना भी चलात हे, जो शहरी क्षेत्र म भी हे और ग्रामीण क्षेत्र म भी हे। ओकर आप मन सब कोई मदद ले सकत हा और ओकर आप योजना के लाभ भी उठा सकत हा। ठीक कहना है आप मन के। अब आप मन ये बताओ कि आज के आधुनिक परिवेश में महिला मन के प्रति समाज के का सोचना है? आज के परिवेश में महिला मन बहुत आगे बढ़ चुके हैं। आप मन देखत अभी इंदिरा गांधी जी प्रधानमंत्री रहिस ओ समय में, तो आज के समय में तो बहुत आगे ही बढ़ चुके हैं महिला मन। फिर भी जो है संकुचित है अभी भी कुछ लोगों के मन कि इतना खुल के नहीं आगे आ पाए, ना अपन महिला मन ला आगे भी नहीं बढ़े दे सके। एकर बस वो महिला मन ला ना खुद आगे बढ़ना चाहिए, ऐसे दायरा में रह के बढ़िया से काम करना चाहिए, ताकि लोग मन मतलब स्वीकार कर सकें कि ये महिला वाकई आगे बढ़ सकत हे। और ओकर जरिए सब महिला मन ला मतलब ये मिलथे कि हमन ला प्रेरणा मिलथे कि आगे बढ़ सकन के। बहुत बहुत धन्यवाद सीमा जी आप मन।